जोहार सब कोई के, बहुत दिन के बाद में आदिवासी ब्लॉग में और मोर चैनल में स्वागतम करा था। आज के ब्लॉग इरकम एक ब्लॉग है, जस्ट हमनी के जगरी बन गांव के जागुन जगरी बन गांव के हमनी के किसुमान छोकरा छोकरी सब माने परीक्षा में मैट्रिक में बहुत बढ़िया से उदाहरण हवन। चार जन टूटेलन, ठीक है, जेंट्स एक जन है, लेडीज तीन जन है। तो उके मिले के लिए मौके हाका है चार्ज में, उसो के चार्ज में हाका, ठीक है। तो बहुत खुशी के बात लगी चार्ज में हाका हानि के दुई तीन जन के हम वंदना जनाए के और देखे के पाबे हुआ किरकम की होले की नहीं, थोड़ा मैं पूछबो। ओकर बाद में एखन मोके इमीडिएटली हाका थे नहीं, फोन कर रहे नहीं और चर्च टाई सामने है, हमनी के घर सामने में है। तो चर्च में मैं जाम, भीतरे जाम और किरकम माने करे लगी उटर नहीं जाना था, बट पहला बार संबोधना जाने के लिए हाका है, तो बहुत खुशी के बात लगत है, भल के बात, अच्छा के बात लगत है। और वीडियोटा देखले कम लगी दे की बोलबे यार, बोले के नहीं पारा था, गेले से पता चली। और मोर चैनल में जे जे नया है, प्लीज सब्सक्राइब करबा और चैनल को थोड़ा शेयर करबा, व्यूज बढ़ाबा, ताकि मोके भी अच्छा लगी। मोर किसुमान मोबाइल के प्रॉब्लम से मैं वीडियो देख रेगुलर नहीं पारा था, तथापि मैं चेष्टाटा जरूर करत की देखाबो की नहीं। चल ब्लॉग में ही आज के मैं इंटरव्यू ब्लॉग रकम थोड़ा आरो होई, ठीक है। तो चर्च के भीतरे या बाहरे कहीं भी एक हो पारेला, ठीक है, ओके। तो मैं एखन घरे आहो, सब रेडी ठीक ठाक हो के आ जात ही, तो चला तो हुआ डायरेक्ट हमने मिलबो। सामने देख पाते हैं हमने रेशमा मुरा, हाँ? तो फिर से सब मन के स्वागत है हमने के मंडली के। जोहार, आदिवासी ब्लॉग में सबको के स्वागतम करा था और मोर चैनल में हार्दिक स्वागतम जाना था। सबसे पहले मोर चैनल के क्यों यदि सब्सक्राइब नहीं करा तो प्लीज़ सब्सक्राइब करा और साथ साथ में मैं जिकनो इन्फॉर्मेशन देना गांव के या बस्ती के या कहीं के भी हो, बेसिकली उतना देर भी न, जस्ट आज हाई सेकेंडरी के रिजल्ट सुन के गौरव लागता, अच्छा लागता हमनी के जगरी बस्ती में। और पुन प्रथम में जाने पहला बार हमनी के एक इतिहास सिस्टम हुए दे, एरकम एक होए मेट्रिक पास कर हमने किसुमान हमने जाने के लिए पारबई। तो हमनी के संगे स्टूडेंट हैं, तो पहला मैं नाम के पूछे खा तो भाई, तो की नाम लगे? मोर नाम जेम्स कुजूर। जेम्स कुजूर, कौन स्कूल से? मैं सेंट Vincent high school Jagun से। सेंट Vincent high school Jagun से। सो लेटर नो अनलेटर नो कोनो একটা बताले भालो। लेटर नहीं पर सेकंड डिवीजन आहो। Second division. Second division. Mark कितना? मार्क 333। 333। Percentage 55.5 percentage इतना। सेकेंड डिवीजन। तो ई मैट्रिक दे के बाद ऑनलाइन में क्लास में करके मनटा खुशीटा किरकम लागत है? उतना तो खुश नहीं लागत है, হলেও কি করবে, এখন তো পরিস্থিতি এরকম হয়ে গেলে বলকে আর আগে দিকে আর কষ্ট হয়। নিজে লিখ के पास করলে তো थोड़ा खुश लगते আর। এখন নিজে লিখল রকম খুশ নাই লাগত আর, হলো ভি हमनी আরো আগে দিকে চেষ্টা করবে। तथापि धन्यवाद देता मैं, कांग्रेचुलेसन देता और आगे तक बढ़िया तक पढ़ाई करबे। और इतना टाइम है, बाकी यार सके मैं जाने के लिए चेष्टा करबा। और हमने के और एक भाई है, सो आगे दिया एक लिए जाना था। एक नाम लगे पर्सन लकड़ा। ई जुआबार मैं के वीडियो बनाम बोल के काफ़ी चेष्टा करलो, बट वीडियो बनाए नहीं होले। तो ये बार हमने के ये हमने के जगरी बस्ती के हायर सेकेंडरी सेकेंड ईयर के एग्जाम दे ना, सेकेंड ईयर के ना देथी ना दिले? देतो। देते। नी होले, एग्जाम कैंसिल हो गेले। कैंसिल होले। तो एखान अनुप्रेरणा किया है कि नहीं, थोड़ा आगू दी हमने के दर्शक सबके बताले भाल होई, हमने के व्यूअर्स सबके बताले अच्छा होई। मैं हायर सेकेंडरी दुलेजान Saint Xavier's higher secondary school से करलो। তো वहाँ তো এক্সাম ক্যান্সেল হয়ে গেলে পিছে ঘরে আইকে তো এরকম হলে আরো এখন তো ক্যান্সেল করাই গেলে পাস করাই দিলে আমাদের মেট্রিকে মার্কস দেখে আর স্কুল में যখন এক্সাম গেলে হলে ওটাকে দেখে। দেখে। তো হুয়া মোর লেটার তো नहीं পালো, হলে ফার্স্ট ডিভিশন পালো। আর মোর টোটাল মার্ক রহে 384 और परसेंटेज 76। 76। धन्यवाद देना। तो शॉर्ट शॉर्ट में हमने काम कम करबै, कारण आगे भी और भी हैं। सबसे एक मैं नाम जाने खजत हो, का नाम लगे? मोर नाम लगे जयंती लकड़ा। जयंती लकड़ा। सो जयंती लकड़ा हमने के Saint Vincent high school English medium से निकल है मैट्रिक में। तो हमने ओकर फलाफल जाने के लगे कोशिश करबै, किरकम की थोड़ा हमने के दर्शक सबके बताले भाव है। बोले गले से को मैं सेकंड डिवीजन में पास कर रहा। मोर टोटल मार्क्स है 332। 332। और परसेंटेज है 55.3। तो बधाई हो, congratulation. Thank you. तो और दिए एक जना हमने के आसामीस मीडियम बहन लगे। सो आसामीस मीडियम में बहुत ही बहुत कष्ट से निकल है और एग्जाम निकल है, बहुत खतरनाक खुशी लागत है, अच्छा लागत है कि आसामीस इतना हार्ड और इतना किनी माने हार्ड कर भी सक्षम होले। बहुत बहुत धन्यवाद जाना। तो मैं के नाम पहला खुशी जाने के लगे कोशिश करा, तो नामटा बताई देवा व्यूअर्स के। मोर नाम लगे रेशमा मोरा और मैं डीपीजी जागुन हाई स्कूल से हाई स्कूल में पढ़त रहो और एग्जाम तो नहीं होले और क्लास 9 के नंबर दे के मैट्रिक एग्जाम पास करा और मोर फुल टोटल नंबर 264 और मोर परसेंटेज 44। 44। तो धन्यवाद, कॉन्ग्रेचुलेसन और आगे दी से पढ़ाई अच्छा करबे। और एक फोटो हो जाओ, हमारे ऑप्शन है। पोस्ट कर, पोस्ट कर, तो पोस्ट कर। तो দাদা, তো তোর বেটি এখন পাস করলে তো তোকে এখন কেসন লাগতে অনুভবটা বাতাই দিলে সে ভালতে নাকি দর্শক গিলাকে थोड़ा। मोर नाम है के श्री माइकल लकड़ा और आज हमनी चार जन छवा मन के अच्छा सुंदर से आदरणीय जनाली और एक फूलोनी गमछा से हमनी सबके आदरणीय जनाई रही और मैं इस गिरजाघर में जनानी सब मन के गांव के आदमी मन के हकाली स्टूडेंट मन के आगे दिखे बैठाई रही अच्छा सुंदर से और मन के एक फूलन गामछा दे के हमनी स्वागत कर ली। और आज हमनी देखे के लिए मजा लागलक, जखन कि हमनी कष्ट दुख कष्ट कर रही तो आज हमनी ओकर फलाफल के देखे के लिए पाली। और लॉकडाउन से अपन हाथ से लिखे के नहीं पाए रहन, वो मन ऑनलाइन से लिख रहे हैं, तो ये थोड़ा सा दुख लागल। तो मोर बोले कितने से है अंत करत हूँ। बहुत बहुत धन्यवाद। विशेष करके हमनी के टोटली लेडीज रहेन चार जन मन ना तीन जन रहेन, तीन जन रहेन। सो और एक जन लेडीज नहीं थे, वो भी first second third division है। ओके हमनी बेलेग दिन पूछा जैसा करबई, কিন্তু वो भी अच्छा खासा একটা आसामीस मीडियम में पास कर ले। टोटल आसामीस मीडियम दुईटा और इंग्लिश मीडियम दुईटा, तो चार जन। तो काफ़ी अच्छा ভাল লাগলে, बहुत ही बेस्ट লাগলে, अच्छा লাগলে। মোর চ্যানেল के केउ যদি सब्सक्राइब नहीं करा तो सब्सक्राइब करबा और आगे दिए प्लीज शेयर करबा। ये सब वीडियो आने वाला दिन में तनी पाते रहबा। और इतने बोल के मोर वक्तव्य यही हमारे निमारत चाह।